15 म्हीने कोला ज्यादा होई गे न सरकार बने दे, एमएलए सारे जित्ते हे, अपने अपने इलाके च सारे एमएलए चक्कर लाए, लेकिन इक मती सारी आबादी जेह्ड़ी सुंदरबनी विधान सभा जेह्ड़ी, जित्थै रणधीर सिंह होर जित्ते दे बीजेपी दे एमएलए, उत्थै इक रोड दा चक्कर अजें तोड़ी पेदा ऐ और लोक बलगा दे न कि विधायक कदूं चक्कर लानगे ते इं'दे आह्ला बी कुतै कायाकल्प होग इक रोड दी, जेह्दे पर चलना गै मुश्कल होई गेदा। साथियो, एह् वीडियो ऐ धर्मशाल तू बदानू, धर्मशाल तू बदानू इक रोड ऐ। एह् वीडियो तुस दिक्खो, रोड दी केह् हालत ऐ। जगह जगह खड्डे पेदे, बुरी हालत, बजरी, कैंकरा, कुसै बक्खी दा बी रोड स्हेई निं ऐ, बुरी हालत ऐ। पैदल चलना बी मुश्कल ऐ, गड्डियां ते कुतै दूर रेहियां। और एह् जेह्ड़ा एरिया पेआ, एह् धर्मशाल तू बदानू, एह् पैह्ले एह् दौनें विधान सभाएं कन्नै सटे दा। नौशैहरा विधान सभा बी ऐ, जित्थूं डिप्टी सीएम न, उ'नें बी खाली अपनी गै विधान सभा दा कम्म दिक्खा दे न कि दूई बक्खी बी दिक्खी लैओ, तुस बी डिप्टी सीएम ओ, तुस पूरे जम्मू कश्मीर दे डिप्टी सीएम ओ। एह् 4 किलोमीटर दा रोड ऐ ते मती सारी आबादी जेह्ड़ी इस रोड पर डिपैंड ऐ। कम से कम बी अगर ग्राएं दी गै तुलना कीती जा, किन्ने ग्रां अगर गिने जान ते कोई 30-40 कोला ज्यादा होने न। एह् 4 किलोमीटर दा ट्रैक जेह्ड़ा पूरा ऐ, एह् सारी आबादी जेह्ड़ी उत्थूं दी ऐ, ओह्दे पर डिपैंड ऐ। एह् धर्मशाल तू बदानू जेह्ड़ा रोड ऐ, पीडब्ल्यूडी दे अंदर ऐ। कंकरा पेदा ऐ, जगह जगह पर टुट्टी दी ऐ रोड, कुतै पता निं किन्ने साल पैह्लें कुतै कम्म होए दा ऐ। हून ओह् लोकें उम्मीद लाई दी ऐ कि विधायक जी जिसलै वोट लैने हे उसलै ते आए, ते हून अस बलगा दे आं ते चक्कर ते लाओ। ते रणधीर सिंह होर कुतै चक्कर लान जान उत्थै, ते ओह् लोक दस्सन कि एह् बी केह्ड़ा 4 किलोमीटर दा ट्रैक जेह्ड़ा तुस बनाई ओड़ो। एह् उत्थूं दे ग्रां दे लोक न, ओह् बी दस्सा दे न कि रोड दी बहुत बुरी हालत ऐ, बड़ी परेशानी आवा दी ऐ रोड नेईं होने कारण, क्योंकि बच्चें स्कूल जाना, लोकें कम्मा पर जाना, खेतीबाड़ी आस्तै लोकें अपने ट्रैक्टर बी रक्खे दे न, होर बी कम्म हैन, पर रोड दी हालत इन्नी खस्ता ऐ कि बहुत बुरी ऐ। पूरी दी पूरी जेह्ड़ी आबादी धर्मशाल तू बदानू रोड दे कंढे ऐ, एह् सारे दे सारे परेशान होए दे न और उम्मीद करा दे न कि कुतै विधायक साहब चक्कर लाओ ते साढ़े आह्ला एह्कड़ा बी कम्म कराई ओड़ो। अपना नांऽ? तौलब हुसैन। जनाब, एह् रोड दी हालत देखी जा, बडानू, ओह् उप्पर बडानू, 6 नंबर वार्ड दी बुरी हालात ऐ, नाली कोई नहीं ऐ, खड्डे पेदे न, कैंकरा कोई नहीं ऐ, कोई इत्थै फैसिलिटी नहीं ऐ पानी दी, कोई नहीं ऐ रोड दी, बुरी हालात ऐ। इत्थों 3 किलोमीटर धर्मसाल चल के जाना पैंदा, गड्डियां इत्थै आंदियां ही नहीं, टैम्पू इक दो लग्गे दे न, बड़ी मुश्कल ऐ। सारे ग्रां दी बुरी हालात पेई दी ऐ। दो रोडां, इक बी स्हेई नहीं ऐ, दो लिंक रोड, इक बी स्हेई नहीं ऐ। नालियां बेशुमार जाम होई जंदियां, ना ही कोई इत्थै फैसिलिटी रोड दी ऐ, ना किसे चीज दी। कोई एमएलए नहीं, कोई अफसर नहीं इत्थै औंदा, कोई बोल गै बड़ा, कोई नुमाइंदा ऐ, कोई गल्ल करके राजी नहीं, कोई आ के पुच्छ के राजी नहीं ऐ। जनाब, बड़ी मुश्कल ऐ। अगर कोई सुनदा होवे, कोई एमएलए या कोई अफसर बड़ा साढ़ी सुनदा होवे, मैह्कमे आह्ला, ते साढ़ी हैल्प कीती जाए। जनाब, शुक्रिया। ठीक है जी। मैं पंडित दीपक रैना, बड़ानू धर्मसाल का रहने वाला हूँ। आप इस रोड की खस्ता हालत देख सकते हैं। खड्डे, नालियाँ हैं, जब बारिश होती है तो ये नालियों का पानी सब रोड में चला जाता है। इस रोड की खस्ता हालत है। मैं सरकार से अनुरोध करता हूँ, इस रोड पे ध्यान दिया जाए। इस रोड को, बड़ानू वाली रोड को बरेवी से मिलाया जाए। कल कोई हादसा हो जाए तो कौन जिम्मेवार है? सरकार का कोई अधिकारी मेरी आवाज़ को सुनना चाहता है तो इस रोड की ओर ध्यान दिया जाए। हां जी जनाब, में बड़ानू दा रैह्ने आह्ला, मणिराम मेरा नांऽ, गरीब परिवार दे बिच्च रैह्ने आह्ला महाराज। ते साढ़ी रिक्वेस्ट एह् ऐ कि जेह्ड़ी धर्मसाल तू बड़ानू रोड ऐ, इसदी बड़ी बुरी खस्ता हालत ऐ, बहुत बुरी खस्ता हालत ऐ। ते जनाब अग्गें रिक्वेस्ट इ'यै करना सरकार अग्गें, अगर कोई नुमाइंदा कोई उं'दा सुनदा चांह्दा ते इस रोड उप्पर कोई ध्यान देओ ते साढ़े गरीबें लोकें बास्तै बी कोई भला करो। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत और सारें गी बसंत पंचमी दियां मतियां मतियां बधाइयां बी। चलचै दूई बक्खी, हून इक साढ़े कोल वीडियो आए दा पंचायत मुट्ठी मैरा, एह्दे च सच्चिदानंद आश्रम ऐ। उत्थै बी सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न, उ'नें सोलर लाइटां दित्तियां न। ओह्दे कन्नै कन्नै होर बी दो त्रै ग्रां न जित्थै उ'नेंगी चाहिदियां लाइटां, ओह् बी उ'नें प्रोवाइड करवाइयां न। खास करियै आश्रम दे बिच बड़ी जरूरी ही। और खौड़ विधान सभा च मती सारी जगह पर सतीश शर्मा होरें जेह्ड़े धार्मिक उत्थै देवी देवतें दे स्थान न, उत्थै सोलर लाइटें दा प्रबंध सारें गी कराया उ'नें, जदूं दे ओह् जित्ते दे न, जित्थूं जित्थूं डिमांड आई ऐ उत्थै भेजियां न। ते एह् मंत्री दा धन्नवाद कीता उत्थूं दा उ'नें सारें, राजीव कुमार शर्मा होर न, ओम प्रकाश शर्मा न, सुमित शर्मा, अश्विनी शर्मा, ते कन्नै मैरा पंचायत जेह्ड़ी कन्नै पौंदी ऐ, पंचायत मुट्ठी मैरा दे जेह्ड़े लोक न, एह् सारें गी तुसें जेह्ड़ा इक डिमांड ही लोकें दी कि सच्चिदानंद आश्रम दे बिच एह् सानूं इत्थै सोलर लाइटां चाहिदियां बड़ी जरूरी, ओह् उ'नेंगी प्रोवाइड कराइयां ते उ'नें उं'दा thanks कीते दा। एह् अज्ज एह्कड़ा मंदर जेह्ड़ा प्राचीन मंदर ऐ पराना, इत्थै अस लाइट जेह्ड़ी ऐ एह् सोलर लाइट लगे आं देन। एह् मेहरबानी सतीश जी, सतीश ने असेंगी दित्तियां सत्त लाइटां, सत्त निक्कियां ते दो बड्डियां। दो बड्डियां आश्रम लाई आए आं ते सत्त ग्रां लाइयां, जिन्ने बी मंदर हैन उत्थै लाई ओड़ियां। इस कारण अस मंत्री साहब दा बहुत बहुत धन्नवाद करने आं, क्योंकि एरिया दा ओह्दा खौड़ ऐ, लेकिन मंत्री साढ़ा बी ऐ, असेंगी बी ओह्दा फायदा लब्भा करदा। इस कारण सब तों ज्यादा अस सारा ग्रां जेह्ड़ा ओह्दा शुक्रगुजार आं। इसदे बद्ध केह् आखना, जय जय भारत। ओह्दे कन्नै दूआ वीडियो होर बी ऐ पंचायत बडोह दा। इत्थै स्वामी सच्चिदानंद आश्रम जी होर दी बक्खी दा इक झांकी कड्ढी गेई ऐ, जेह्दे च जोगमा चौकी परिवारी जेह्ड़े अनिल कुमार हे, ओह् बी पुज्जे दे हे। उ'नें अपने पर उत्थै विचार बी रक्खे, लोकें कन्नै गल्लबात बी कीती। और इक धार्मिक कार्यक्रम ग्राएं पिंडें च होन ते पुलिस दे अधिकारी जिसलै पुजदे न ते थोह्ड़ा जेहा लोकें अंदर बी इक जागदी ऐ कि साढ़े कन्नै पुलिस आह्ले बी हैन खड़ोते दे। जानियै एह् झांकी खौड़ दे बिच पंचायत बडोह च निकली। इस तरह दी एह् वीडियो तुस बी दिक्खी लैओ। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ब्रह्मा जी को जय श्री राम। गुरु इंसान दे अंधकार गी खत्म करदा ऐ और उसी रोशनी दा मार्ग दसदा ऐ। गु दा मतलब होंदा ज्ञानांतित और रूप दा मतलब होंदा रोमांतित। ओह्दे बाद साथियो, साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् ऐ नगरोटा विधान सभा दा मथुआर ब्लाक ते वार्ड नंबर ऐ 7, जंडेआल थाथी। इत्थै इक एप्लीकेशन दित्ती गेदी ऐ executive engineer PHE mechanical wing गी, ग्राउंड वाटर जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ इंदे कोल, जेह्ड़ा इस विंग गी, इस डिवीजन गी, जम्मू गी दित्ती गेदी ऐ। ओह्दे च लिखे दा ऐ कि जनाब, क्या तुंदे कोल एनओसी देने दा अधिकार है कि इक सरकारी पंप दे उप्परा प्राइवेट मोटरां चलाइयै अपने घरें च पानी अस लेई जाचै? ओह्दे च मते सारे पॉइंट न कि क्या जेह्ड़ा इक सरकारी पंप कुतै हैंड पंप लग्गे दा ऐ, ओह्दे कन्नै मोटरें दे कनैक्शन जेह्ड़े न, ओह् देइयै ते लोक अपने घरें च पानी इस्तेमाल करा दे न प्राइवेट। और एह् एप्लीकेशन दा जवाब उ'नें मंगे दा ऐ और बकायदा स्टैंप लाइयै इस एप्लीकेशन गी रिसीव बी कीते दा ऐ। और एह् जेह्ड़ा मसला ऐ, एह् ऐ मथुआर ब्लाक दा जंडेआल थाथी ग्रां, वार्ड नंबर 7, जेह्दे च एह् लिखेआ गेदा ऐ कि इत्थै इक बंदे ने कुछ घर आह्लें कन्नै मिलियै सरकारी पंप, जेह्ड़ा हैंड पंप हा, ओह्दे कन्नै मोटरें दे कनैक्शन देई ओड़े दे न, त्रै चार घर छड्डियै बाकी सारें गी, ते उ'नेंगी निं दित्ते दे। ते उत्थै एह् बी ओह् आखा दे न कि गुंडागर्दी कन्नै बी कम्म चला दा ऐ। एह् पूरा एप्लीकेशन च उ'नें लिखे दा ऐ। एह् executive engineer PHE mechanical wing गी, जेह्ड़े ग्राउंड वाटर दिखदे न ओह् डिवीजन, उ'नेंगी दित्ती दी ऐ और एक्शन करने दी मांग कीती दी ऐ। और साढ़े कोल बी एह् मुद्दा आया कि प्राइवेट कनैक्शन कि'यां देई सकदे न इक सरकारी हैंड पंप परा? सरकारी हैंड पंप ऐ, ओह् सारे पूरे इलाके दा, पूरे पिंडा दा, सारे पानी इस्तेमाल करना ऐ। तुसें मोटरें दे कनैक्शन अगर प्राइवेट देने, जां ते फिर सारे घरें दे लाई ओड़ो, परेशानी कुसै गी निं होए। लेकिन एह् मामला एनओसी बगैर चला दा, एनओसी देई बी निं सकदे सरकारी पंप उप्परा, जां कोई प्रोविजन होए ते ओह्दे च डिपार्टमेंट क्लियर करियै दस्से पीएचई गी कैह्ली दित्ते दा ऐ। और दूआ नंबर, एमएलए नगरोटा देवयानी राणा होर, उं'दे संज्ञान च बी एह् मामला आए दा ऐ, लेकिन कार्रवाई उ'नें बी कोई निं कीती। ते फिर दुखी होइयै एह् एप्लीकेशन जेह्ड़ी ऐ डिपार्टमेंट गी भेजी गेदी ऐ, ताकि एह्दे पर एक्शन होए ते पता लग्गे कि केह् होआ दा। ते अस बी अपील करने आं पीएचई डिवीजन आह्लें गी, भाई तुस बी दिक्खो। और दूआ नंबर, एमएलए देवयानी राणा होर, ओह् बी थोह्ड़ा संज्ञान लैन कि सरकारी हैंड पंप ऐ ते एह्दे प्राइवेट मोटर कनैक्शन किस तरह लोक इस्तेमाल करी सकदे न। ओह्दे बाद साढ़े कोल इक होर वीडियो आए दा, गड़खाल पौंदा परकाल दे कन्नै। कुलदीप सिंह होरें इक वीडियो भेजे दा ऐ कि गड़खाल दे बिच राम रथ यात्रा निकाली गेई, जेह्दे च मते सारे इलाके दे लोक जेह्ड़े शामिल होए और उत्थै एह् गड़खाल टू रैपर कैंप तक जेह्ड़ी एह् यात्रा गेई, झांकी कड्ढी दी ही परगवाल इलाके च, जित्थै गड़खाल परगवाल जेह्ड़ा इलाका दरेआ कंढे पेआ, जित्थै पिच्छे जेही हाड़ बी आया बड़े, ते एह् उत्थै इक राम रथ यात्रा निकाली गेई ऐ। ते बसंत पंचमी अ'ऊं कोल दे ते धार्मिक कार्यक्रम बड़े जगहें पर होंदे न और अच्छी गल्ल ऐ, होने बी चाहिदे न। जय श्री राम। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो, एह् फोटो दिक्खो तुस, एह् छोटे बच्चे दा फोटो ऐ। एह् ऐ गवर्नमेंट मिडल स्कूल जलो घगोट रामनगर। एह् छोटा बच्चा वरुण शर्मा, एह् अच्छी पेंटिंग बनांदा हत्थ कन्नै, स्कैच कन्नै ना। इन्नै इक पेंटिंग बनाई दी इंडिया गेट दी, जेह्दी बड़ी तारीफ ज्यादा उस इलाके च होआ दी ऐ। और ओह् लोक चांह्दे न इत्थूं दे कि गवर्नमेंट बी न्हाड़ा थोह्ड़ा हौसला बढ़ाए। स्कूल प्रशासन जेह्ड़ा ऐ, ओह् बी प्रिंसिपल, हेडमास्टर जेह्ड़े हैन, ओह् बी इसी बच्चे गी प्रमोट करन। और जम्मू कश्मीर शिक्षा विभाग ते सरकार बी दिक्खे कि दूर दराज प्हाड़ी इलाके च साढ़े इन्ने इन्ने अच्छे कलाकार न। एह् बच्चा वरुण शर्मा बड़ी अच्छी पेंटिंग करदा ऐ, इसी प्रमोट करना चाहिदा। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल आए दा ऐ। एह् मुद्दा ऐ कि विश्वनाथ होरें भेजे दा, ब्लाक डंसाल, वार्ड नंबर 1, नगरोटा, कन्याला जगह पौंदी। आखा दे पिछले 6 म्हीने दा पानी निं आया पीने आस्तै। नगरोटा वाटर क्राइसिस। अज्ज सवेरे तुसें खबरें दिक्खी होनी ऐ, मते सारे लोकें कोल खबर पुज्जे दे न, लिंक न्हाड़े। अगर नेईं ते तुस न्यूज़ रूम दे पेज पर जाइयै दिक्खी सकदे ओ, यूट्यूब ते फेसबुक पर, कि नगरोटा च पानी दी किन्नी ज्यादा किल्लत ऐ। क्योंकि हर पंचायत, हर ग्रां दे बिच लोक इसलै तरसा दे न पानी गी। ते सर्दियें च एह् हाल ऐ ते गर्मियें च केह् होग? एह् विधायक देवयानी राणा होरें गी हून गै दिक्खने पौना और एह्दा अरेंजमेंट करने पौना, एह्दे पर संज्ञान लैने पौना। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल राजकुमार होरें भेजे दा, एह् ऐ ग्रेटर कैलाश, जेह्ड़ा शैह्र दा इलाका, मेन पाश कलोनी, उत्थै फुहारा चौक ऐ। फुहारा चौक दे कन्नै रोड ऐ इक, रोड दे दौनें बक्खियें नुहाड़ी ड्रेनेज है निं ऐ, नालियां निं, जिन्ना पानी ऐ रोड दे बिच गै। कोई गड्डी निकलदी ऐ, जेह्ड़े कन्नै चला दे होंदे लोक, उं'दे कपड़े भरोची जंदे न। लोकें आने जाने च बड़ी ज्यादा दिक्कत होआ दी ऐ। ते एह् इक संज्ञान थोह्ड़ा विधायक साहब लैन, इस बक्खी दिक्खन। ग्रेटर कैलाश दे बिच एह् रोड ऐ, एह्दी ड्रेनेज निं ऐ, इसी बी जल्दी बनाया जा। एह् वीडियो उत्थूं भेजेआ, तुस वीडियो दिक्खी सकदे ओ। सर जी, में बोला दा इत्थै ग्रेटर कैलाश च, इत्थै कुछ समय पहले ही ये रोड बनाई दी सी, मगर यहाँ ऐसा हुआ कि ना लेफ्ट और ना राइट साइड कहीं भी जो है वो ड्रेनेज नहीं रखा गया। जब भी बारिशें होती हैं तो यहाँ पानी इतना हो जाता है कि सर, ये देख सकते हैं आप, ये हमारी एडमिनिस्ट्रेशन है और ये आरएंडबी डिपार्टमेंट है, किस तरीके से काम जो है वो जम्मू के अंदर हो रहा है। ये ज़रूर, ये मेरी खबर आप लगाना। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् मुद्दा आए दा ऐ कृष्णपुर दा। उत्थै बी ओह् आखदे न कि पीने दे पानी दी बड़ी किल्लत ऐ। बी नगरोटा, किशनपुर, जिंद्रा, मनवाल जेह्ड़ा पेआ, सारे गै असें अज्ज खबर बी चलाई दी जेह्ड़ी तुसें दस्सेआ, वाटर क्राइसिस नगरोटा, ओह् बी लिखा दे न, विजय सिंह होर न, राम रतन होर न, ओह् आखा दे पीने दे पानी दी बड़ी किल्लत ऐ, मते चिरा दा पानी गै निं आवा दा। ते साथियो, नगरोटा च पानी दी किल्लत है, एह्दे पर सरकार गी बी सोचने पौग और विधायक देवयानी राणा गी बी एह्दे पर संज्ञान लैना पौग। ते साथियो, एह् हे साढ़े अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसें दिक्खेआ प्रोग्राम। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करना।